कर्ण तोड़्या करेगी। सारे गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। अर ईशवंती, हाँ, मन्नै तो एक हंसी न्यू आई। हाँ। अक पहले तो तन्नै बता दियो एक हंसी की बात, अर फिर बहुत दुख की बात सै ये। अच्छा। हंसी की न्यू सुण ले, छुट्टी हो रही थी। हाँ। अर बेबे, एक छोरा का छोटा हाथ हमारे 5 एक साल का। अच्छा। अर अपणे मामा के जाण का करड़ा चा चढ़ गया। हाँ। अक माँ खंदा दे, माँ खंदा दे, मेरा मामा के जाऊंगा। वो बोली, बेटा तेरा जी ना लागे? न्यू बोला, ना, मेरा नाना चीज खवावेगा, मेरा नाना पीसे दिया करेगा, आई माँ जाण दे, माँ खंदा दे। तभी उनका मामा आ रहा था, न्यू बोले, खंदा दे ना। हाँ। हांड्या होगा। अच्छा। न्यू बोली, ए भाई ले जा। हाँ। अर तो बेबे आ गया। अर बेबे उसका नाना सतुआ बरगा कंजूस है। अच्छा। वो कितने रुपये देवा, अर बेबे वो व्यापार करया करदा म्हैंसां का। अच्छा। अर ल्या अर बेच दे। अर बेबे एक म्हैंस लेके आया ना, हाँ। वो काटड़ा किसे आगला नै दूध ना छोड़ रखा था उसके तले। हाँ। अर वो सुक्का मरा था बेचारा, उसकी पासळी न्यू चिप री। हाँ। अर बेचारा का जी लिकड़न नै हो रहा। हाँ। अर तै वो न्यू बोल्या, अक नाना, तू म्हैंस ले आया? बोल्या, हाँ। बोल्या, नाना, यू इतना पतला क्यां तै सै? हाँ। न्यू बोल्या, भाई, दूध ना छोड़ दिया अगल्या नै। हाँ। बोल्या, जोता, बोल्या, ज्यां तै सै यू पतला। अच्छा। न्यू बोल्या, अक नाना, मन्नै तो इसा लाग्गै कदे यू इसका मामा के जा रहा हो। छोरा नै काढ्या ना रोग। हाँ। हाँ। अक कदे इसका मामा के जा रहा हो और इसका नाना कंजूस हो। हाँ। तो नाने की तो जबान खुली। हाँ। न्यू बोल्या, अच्छा रे, तेरा ती 5-4 रुपये ना ठाए भाई। बोले, मामा के तो कोन्या जा रहा था, हाँ। पर ले तेरे तो पाँच का दे दियो, नहीं तो तू और किमे कहेगा। ठीक। तब वे नाना नानी और मामा मामी जब अच्छे लगे, अरे बच्चा तो रोज पाँच का क्या जब हुआ? बालकां नै चीज चाहिए जा, ये तो पाँच मना साथ हम तेरी। अर वे उस काटड़ा की ढाला, एक बुढ़िया की भी न्यू बात बंध रही। अच्छा। अर भैया दुख की बात है। तो वे बेचारी नै कोई टेम पर रोटी दे के जाना। अर वे सारे खा पी के डगर जा, एक आधी बार भूल जा, एक आधी बार याद रह जा। हाँ। अर तो वे बेचारी करड़ करड़ मर जा, वे बुढ़ापा में ये है ना, करड़ करड़ आत बोले हैं। हाँ, हाँ। ज्यादा भूख भूख लग गई, ज्यादा खाली चलण लग जा, इसका मतलब थोड़ा हा घेर ले दो बुड़की, फिर भी वो थोड़ी आनंद जन मतलब वो तेरी लूखा सूखा हो जाए बुढ़ापा में। हाँ, उठता कोनी। हाँ, और कुछ ताकत की चीज तो उठदी कोनी। हाँ। और ताकत बिना फिर यो खाली खोखा हो जाए। हाँ, खाली गंडासा चाले फिर। हाँ। और तो वे बहुत घणी बेचारी सूखी थी। और तो वे टेम पर इब काम करणिया नै वे दूध मिल लिया करदा। और वे इब न्यू मानो वा बुढ़िया ठाली बैठी खाट पर, तो न्यू माना के ना उठदा कोन्या। अरे उठा तो जब गाम जब ठ्या हुआ है। जब दोगे। और तो वे जमाई बेचारी कती मारी होगी ना किसा का कहण जोगी। हाँ। बेबे न्यू डर लागे कदे यो जी वारी सबेरी दे रोटी कदे ये भी हाँ, ये भी ना था। और तो बेबे उसका एक छोरी थी। अच्छा। और एक वो भाई था। और तो बेबे वा बेबे आएगी फेटण। अच्छा। किसी ने बता दी पड़ोसन ने, जुकर आपस में गामा की नहीं हो जाऊं। अक आई मैं तो ओड़ गई थी थारे, तेरी माँ तो कती मरण हो रही है। हाँ, फेट्या ना। न्यू बोली कि जिंदा जी जान बावली, न्यू बोली इसी माड़ी हो रही है। हाँ। और आई मैं तो बोल्या, पहले तो गल चली गई, और बोल्या वे भी आया पाछे भी, बोल्या फोन कर ली हूँ तो ठीक बोल रहा है। हाँ। अगर वो ठीक तो बोल रहा है, बोल्या कि देखता हाँ। तो वो बोली, मैं फिर जाऊंगी। वो बोला, गल जा रही थी, वे भोजन थोड़ी, जब ये छुट्टी आ जा, रिटायर हो के आ जा ना, इनका थोड़ी काम की वेदन ज्यादा हो जा। हाँ। को तो डेयरी खोल लेगा, हाँ। और को वे मुर्गी फार्म खोल ले, हाँ। और को वे अटका लाग जा से। हाँ। वो न्यू माना ना, मन्ने तो कुर्सी चाहिए, मैं तो अटका लाग जा। हाँ। अरे एक आधा न्यू माना ना, खेती में धन बनाऊंगा। हाँ, वो मूर्ख हो से। मौका ही उठाया है। हाँ। और तो वे भी इब वो तो घर नहीं रवा, खेती करे। अच्छा। और तो वा ना तो माँ न्यू कह, अरे बेटा, मतलब मेरी गला न्यू न्यू हो रही से। और ना वो बूझे। हाँ। और वे थोड़ी बहुत कह भी दे, और तो वे उस माए के सर पर चढ़े। हाँ। और पड़ी पड़ी ना बात आवा, तन खा लेन जी, टेम पर मिल रही सा। देखे से। हाँ, बोले, ये तो अच्छा तो अपनी चलदी में खाया करे हैं। हाँ। बोले, ये तो बहू बेटा काम है, जिसा मिला उसा खा जाया करे। कुछ ना बोले वे, वा बेचारी। माँ के बोले हाँ, फिर? हाँ, कि भाई खा लूंगी। और तो वे वा बेटी आएगी। बेटी ने देखा वे पाट्या हा गुदड़ा। और वे उस सोड़ में भी लोग टूट्या पड़्या। बता। और वे वा देख दे, और वे बेटी भी रोई अर वे माँ भी रोण लागी। हाँ। माँ भी रोण लागी तो वे माँ का डर। अच्छा। न्यू बोली, बेटी रोवै ना। हाँ, सुन जाएगी। सुन लेगा, तेरा भाई सुन लेगा, तेरी भाभी सुन लेगी, देखे बेटी पीर जांदा रहेगा तेरा। देखा। तो न्यू बोली, न्यू तो स्याणी लुगाई थी। स्याणी और न्यू दिमाग थोड़ा लग रहा था, तो न्यू बोली, बेटी रोवै ना। हाँ। अर वे बेटी मुंह धो ले, जई आगी ना भीतर तै, अर तो न्यू कह देगी, माँ बेटी रोवै थी, के दुख हो गया बेटी, मुंह धो ले। तो बेबे वो ओड़े एक हांडी धरी थी माँ के धोरै, उसे में तै ठा के गिलास, अर उसकी बेटी ने सट दे मुंह धो के, अर बेबे न्यू पल्ले गेल सट दे पूंझ लिया। हाँ। अर भाभी ने देख ली। देखा, इसी तोड़ी आई, न्यू तो पूछा ना, अक तू कुण बर आई, के होया? न्यू बोली, बहुत दुखी है तेरी माँ, इसी गेल्या ले जाइए। गेल्या ले जा। अर या तो आज जाण भूखी रहवै सै। अर है ना, पाटे गुदड़े सै, नए दे दिए बिस्तर। देखा। अर है ना, टेम पर बोला संभाल लिए, दूध दाध अच्छा दे दिए, घी घ्या तोल दिए इसका। बोली जवान बना दिए, तो वे 20 सुनाई। देखा। अर वा कुछ नहीं बोली वे बेचारी। तो न्यू बोली, कोई बात ना भाभी, न्यू तो रखाए जा करे है, बेटी ने देख के ना। अर तो न्यू बोली ना, बहुत दुखी हो रही है, ले जा। अर तो वे किमे ना बोली, वा न्यू बोली, अक बोले, भाभी, कोई बात ना, मैं माफी मांगू हूँ। हाँ, अक भाई, मतलब, हैं? अर तो बेबे बहुत दुखी होई बेबे वा। अर तो इब वा न्यू बोली, अक माँ, इब वा भाभी तो बोले चाह पाणी बनाण चली गई। अर तो आजा, चाह हो रही सै। वा न्यू बोली, आई भाभी, आड़ै लिया, मेरी माँ भी ले लेगी। आ ले, इतने तो दूध प्या के जाइए तू। तेरी माँ ने तो पी थी थोड़ी बार पहले। अर ना न्यू बोली, बोला, दूध प्या दिए, दूध दे दिए। अच्छा। अर तो बोला, ये भाभी चाय दे दे, बड़ा आदमी तो चाय ठीक रहा करे है, हैं? हाँ। अर तो वे, जब वा कह्या पाछै चाह ल्याई। हाँ। अर वे बाजा बाजी तो बताऊं के हो सै। हाँ। वा बताओ। अच्छा। अक जब मेरी माँ धोरै कोई आ जा ना, मेरी माँ का चाह का टाइम हुआ, अर वा बनाया करे शाम में, मतलब 3 एक बजे ही। हाँ। जब मेरी माँ धोरै कोई लुगाई बैठी हो ना, तो 4 बजा देगी, चाह बनावै कोनी। देखा। अर कदे इस तै भी देणी पड़ जाए। बोले। ए बेबे, इसा जुलम हो रहा बेबे, मन्नै तो सुण सुण के न्यू डर लागण लाग गया, तेरा गजब हो जाए, कदे घणा ही बुढ़ापा लेकर रख्या हो, अर बेबे रे रे माटी हो जा। देख बे, मालिक की माया। न्यू बोली के, बोला बेबे, जब कोई बैठी हो ना, तो चाह बनावै कोनी, जब वा जा लेगी ना, चाहे अगली 1 घंटा बैठो, चाहे वा 2, बोले इतना बनावै कोनी ना। बता। बोले वा न्यू सोचे, अगले ही आ जा ना, तो या भी ले ले दो घूंट। देख। तो फिर ले आवै क्यूकर, नीत कित तै ले आवै इसी। अर तो बेबे वा बोली, माँ, माँ, अक तेरे लिए लत्ते धो दूं, अर बोले गुदड़े गादड़े धो जाऊं। हाँ, नुहा धुआ दूं अर बोले, ले नुहाऊं बेबे, उसकी है ना, उस दिन तो वार हो रही थी, अगले दिन बेबे ताता पाणी उबाल्या। अर वे माँ मसळ मसळ नुहाई, बेबे सिर का न्यू आलणा हो रहा। हाँ। अर वे ला के शैम्पू में उसकी सिर धोया, अर बेबे सहज सहज बहाया। न्यू बोली, ए बेटी, मेरी तो आनंद काया होगी, जणू मैं तो, जणू तो स्वर्ग में आगी। और? हे बेटी, जणू दर्द ही नहीं, मेरा तो ऐसा होगी मैं तो। अर बेबे सारे गुदड़े धोए, अर बेबे सारी चादर चूदर सब किमे धो के ना, अर बेबे उसका लोगड़ काढ़ के, हाँ। अर बेबे हटका भरवा के, अर तागे घाल के ना, अर बेबे जब आई। अर तो वा न्यू बोली, सारा काम कर दिए तू। न्यू बोली, सारा कर दूंगी, तन्नै दुखी ना करूं। हाँ। मैं आप कर दूंगी भाभी। इसी राजी राजी बोला, भाभी, मैं आप कर दूंगी। न्यू सोचा के ले भाई, कदे पाछे तै या फिर लड़ाई मरै। हाँ। अर वे उसका छोड़ के ऊपर अस्तर घाल दिया। अच्छा। अर तो वे अपना वा होगी, न्यू बोली, ए बेटी, मैं तो न्याल होगी। कदे तेरा जाया पाछै किमे कहवै है? हाय बेटी, कदे तेरा जाया पाछै किमे कहवै है? न्यू बोली, देख माँ, मैं न्यू नहीं कह सकदी। क्या, क्यों फिर न्यू कहेगी, अगर बिना ही कहे, तेरी माँ झूठे दोष लावै है, मैं तो किमे ना कहंदी। हाँ। माँ कहवै ना, न्यू कहेगी, ए बेटी, बेटी थी करगी, हाँ। कोई बात ना। ए बेटी, तू कर दिए, माँ न्यू कह दिए। हाँ। अर तो न्यू बोली, ठीक सै। अर तब वे, इब वा बोली, बोले, भाभी, मैं आज जाऊंगी। न्यू बोली, खाट खूट और धो दे रे। अच्छा। तो न्यू बोली, भाभी, खाट तो सूत की है, के धोएगी? न्यू बोली, ना, सूत की भी धो जा, साबुन मार के बुरश मार दे रे, बोला। देखा सै। और तो वे कुछ नहीं बोली, वा न्यू बोली कि ना, बोले, भाभी, कोई नहीं, मतलब, जाऊंगी तो ठीक सै खाट तो। और तो वे इसा टाइम आ रहा सै। और तो वे उसका भाई आ गया, बहू का भाई आ गया। हाँ। और तो बोल्या, बोल्या, आए तेरी नणद आ रही है? बोल्या, ए भाई, जावै है। हाँ। न्यू बोल्या, अच्छा है, ले घणे दिनां में फेटी बेबे। हाँ। बैठ जा ना, शायद धर ले झोला। बहुत दिन होगे बतलावांगे। बोल्या, मन्नै तो बहुत दिन होगे देखे। तो बेबे उठी बैग धर लिया, बेबे हट के बैठ गई। अर तो बोल्या, तू दो एक दिन और डट जांदी। हाँ। बोल्या, के बात है? न्यू बोल्या, मेरी माँ बीमार हो रही सै। अच्छा। और मेरी बेबे नै ले जा रे। और भुंडा टाइम आ गया। हाँ। मैं तो मेरी बेबे आगे रो लूं, उड़ै तो रोण जोगा भी नहीं। देखा। आके माँ नै बोल्या, जमा नहीं संभालदी, बिरान माटी हो नहीं संभालदी। हाँ। एक बार तू चाल बेबे, मैं तन्नै दो चार दिन खातर लेण आया सूं। हाँ। अर बोल्या, वे उस आगे कहूँ, अर तो सीधी सर पावै सै। हाँ। अर तो बोली, अरे, बोल्या, पहले तो आ जांदा तो चाल पड़ो भाई, तो मेरी नणद नै भी कई दिन हो गया आई नै। हाँ। इब तो या भी ना डटै। हाँ। उती सोच्या, अब तन्नै तो डटणा पड़ेगा। हाँ, के मैं हो जा इसका। के मैं हो जा रहा, देख्या हो तो अपनी माँ नै। हाँ। अर तो बेबे वा तो न्यू बोली, भाभी डट जांगी मैं। हाँ, तू जा। तू जाया। अर संभाल, देखे, बुढ़िया नै बेटी संभाल्या करै, बे लग गया उसका तुक्का। हाँ। भाभी बूभी तो भाभी घाटे संभाले, का जी भगवान घर की संभाले सै। हाँ। अर ना तो भाभी जा, तू जाया। अर वे वा तो डगर गई। हाँ। देख्या तो वही हाल। अर वे उती भी न्यू करया, बेबे आया पाछे न्यू बोली, अक नणद मन्नै माफ कर दे। हाँ। सही कहवै हैं। अक माँ की तो बेटी नै घणी दया आवै सै। हाँ। अर बेटी ए मतलब संभाले सै। अर जब बेटी भी नहीं संभाले ना तो फेर इनका के रहा हो? अर तब रे ना भाभी, देख, संभालण का तो बहू बेटियां का काम सै। पर या थोड़ा हमका रहम कोन्या आंदा। जब अपनी माँ नै देख ले ना, जब रहम बड़ै भीतर में, अक भाई मेरी माँ गेल्या जो किमे नहीं होणा चाहिए। हाँ। Our new जाणै के जो इसकी माँ गेल किमे होंदा फिरै। देखा। ए भाभी, जब मेरे पे गलती होगी हो ना कि मैं माफी मांगू हूँ। हाँ। अर बेबे वा तो रो के ना छाती कै ला ली नणद। अच्छा, न्यू बोली, ए नणद, किमे भी गलती नहीं, मेरी ए गलती थी सारी। हाँ। ए नणद, मन्नै जो कह दिया ना, तो मन्नै माफ कर देगी? चलो, आंख होगी। हाँ, न्यू बोली, ए भाभी, मन्नै तो गलती मानी है नहीं, कोई बात ना। हाँ। ये कलजुग आ रहा सै, इसमें ये हाल हो रहे हैं। हाँ। अर तो एक आधी भले घरां की बेटी है ना, बोले, वा तो करै सेवा। हाँ। Our new कहवै सै, अक भाई, या तो तड़कै बुढ़ापा मेरा माणा। हाँ। वा तो समझ के सेवा करै सै, अर नहीं तो बोले, भाभी, ये हाल हो रही सै। अर तो वे, ईशवंती, मैं तो हाथ जोड़ के न्यू कहूँ सूं, हाँ। अगर बेबे ये हाल हो रहे हैं ना, बेबे इन हालां नै थम दूर हटाओगी, हाँ। अर वे बूढ़ा बूढ़ी की सेवा करो, अर वे थारे माँ बापां की सेवा थारी भाभी करेंगी। हाँ। एक हाथ तै लो और एक हाथ तै दो, तो न्यू कह्या करें, हाँ। दान तो एक हाथ तै लो और एक हाथ तै दो। हाँ। अर वे सेवा करो, तो माँ बापां की सेवा लो। राम राम। राम राम।